नमस्कार, मैं सुनीता महंत अउ आप मन देखत हव छत्तीसगढ़ के लोकप्रिय यूट्यूब चैनल सीजी पंचायत न्यूज छत्तीसगढ़ी। सबो जगह के समाचार छत्तीसगढ़ी बोली म। त अब शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। ग्राम पंचायत कोटराबोड़ के महिला सरपंच अउ परिवार के सदस्य ले सीजी पंचायत न्यूज के संवाददाता सीधा गोठबात करिन अउ महिला सरपंच बन जाय ले गांव म कोन तरह ले विकास के गंगा बहाही। सीजी पंचायत न्यूज ले रामकुमार मनहर की रिपोर्ट। नमस्कार, जय जोहार। छत्तीसगढ़ के नंबर 1 चैनल सीजी पंचायत न्यूज म आप लोगन के स्वागत हे। अभी हमन सक्ती जिला के जैजेपुर ब्लॉक के ग्राम पंचायत कोटराबोर पहुंचे हन। तो आप मन देख सकत ह हमर कैमरा के माध्यम से ये ग्राम पंचायत कोटराबोर के सरपंच मैडम से हमन सीधा तौर से गोठ बात करबो अउ आप मन ला बतलाए के प्रयास करबो कि गांव में एक महिला सरपंच के कमान जो गांव के विकास के रद्दा ला लेके चलही, कोन तरह के यहाँ पर जीवन यापन गांव वाला मन के चलत हे, ओकर बाद में जो विकास के गंगा गांव में बहाही सरपंच मैडम, ओकर से भी गोठ बात करके आप मन ला बतलाए के प्रयास करबो। मैडम जी, हमन के चैनल सीजी पंचायत न्यूज म आप लोगन मन के स्वागत हे। आप मन के परिवार में, आप मन के घर में, आप मन के गांव में पहुंचे हन, तो सबसे पहली आप मन के परिचय से शुरुआत करबो अउ हमर चैनल के जम्मो दर्शक मन ला बतलाए के आप प्रयास करिहो। मैं रूपा नावागोटिया टंडन, ग्राम पंचायत कोटराबोर के सरपंच। अउ आप मन जैसे गांव के सरपंच चुने हा, तो एकर पहली आप मन अपन शिक्षा से हमन चालू करबो, ठीक है? तो आप मन के पढ़ाई लिखाई के स्तर जो कहाँ से पढ़ाई लिखाई होए हे, ओला बताहा, अउ कहाँ तक होए हे, अउ आप मन के मायके से लेकर आप मन के पारिवारिक बैकग्राउंड बताहा। मैं पढ़े हँव छठवीं क्लास म, ग्राम कुटरो सोनादा म पढ़े हँव मैं ह। अउ आप मन के मायके? सोनादा गाँव हे मोर मइके ह। पाँच बहन, तीन भाई हे। मोर बाबूजी हे, माताजी नइ हे। पढ़ाई लिखाई गाँव म होइस? हाँ, पढ़ाई लिखाई गाँव म होइस हे, छठवीं क्लास तक पढ़े हँव मैं ह। अउ ओकर बाद म आप मन के जो शादी होइस हे, ओ कौन सन म शादी होइस हे? ओकर बाद म आप मन के यहाँ के जो सदस्य हे, ओमन ला बताहा। मोर शादी ह 97 म होए हेवय। अउ इहाँ पूरा मोर सास ससुर सब रहिस हे कदवा, आए हँव त मैं ह। कौन सा गाँव? कुटराबोर ग्राम, ग्राम पंचायत कुटराबोर म। तो सब हे अभी तो सब। तो आप मन जैसे राजनीति में जैसे अभी आप मन सरपंच पद के यहाँ पर पद ला दायित्व संभालत हा, काबर कि आप एक महिला, तो कौन तरह के आप मन राजनीतिक में पैर रखे हे, काबर कि आप मन ये जो सरपंच पद के दायित्व संभालत हा, का कहना चाहत हा? पहली आप मन अपन मतदाता ला पहली बताओ। धन्यवाद ग्राम पंचायत कुटराबोर ला, आप मन मोला सरपंच बनाए हे, एकर लिए बहुत बहुत धन्यवाद। दो बार के हारे हुए व्यक्ति हँव मैं ह, तीसरा में जाके हासिल होए हँव, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। सामान्य सीट म मैं जीते हँव। पर बावजूद भी मैं 469 वोट से आगे हँव। एकर लिए मैं ग्रामवासी कुटराबोर ला सादर प्रणाम हे। दीदी बहनी, भाई मन, मम्मी मामा सब ला मोर तरफ से सादर निवेदन हे, प्रणाम हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप ये भी बताहा मैडम जी, गांव में जैसे महिला तो पद ला सरपंच मिले हे अपन के, एकर पहली जो राजनीतिक सफर रहिस हे, जेमा दो बार आप ला हार के सामना करना पड़िस, का कहना चाहत हा? अब नया, अब तो सरपंच पद ला आप संभालत हा तो। देखभाल करिहाँ, कोनो मेर नठाए बिगड़े रही, तेला मैं मूलभूत से पैसा से ओला वहन करिहाँ, जो मेर ये काम चित आही, ओला भी ओइच म लगाहाँ। अब मैं अच्छा तरीका से नाम रोशन करे के मोर विचार हर हे, धारा हर हे, यही मोर आज्ञा हे, यही मोर विश्वास हे, यही मैं सब जनता मन ला विश्वास दिलात हाँ कि मैं सही तरीका से एक सरपंच के मैं पद हे, ओला सही तरीका से निभाहाँ। एकर लिए कोई मेर मोर गलती होही, ओकर बाद मोला जनता मन वही तो मने चयन करा कि भाई तोर गलती होवत हे, ओला मैं सुधारे के मोला मौका मिल जाए। अब आप मन कि सरपंच हे कि मैं नइ गोठियावँ, अइसना मत समझिहा कि गोठियाहा बेधड़क कि भैया तोर गलती होवत हे गा, दे में तैं ओला सुधार कहिहा। ओकर लिए मैं सुधारे के लिए, मैं सुने के लिए सब ला मैं तैयार हाँ। धन्यवाद। सर, आप 2 साल मतलब दो बार मतलब आप हार के सामना करे हो सरपंच ला, ओकर बाद में तीसरा बार में आप ला मुकाम हासिल होइस हे, ठीक है, ओकर बाद में अभी का कहना चाहत? अभी हारे रहे, ओकर बावजूद भी मोला अतना खुशी मिलिस कि एक खुश ला मोर में बताए के समय नहीं है, मोर कुछ बताए के समय नहीं, ओसने मोला सुंदर आप मन के आशीर्वाद मिलिस। मोला तो अतना डर रहिस कि सामान्य सीट है भाई, मोर समाज में मैं टोटल समझत रहे 500 वोट है, अन्य समाज में 1000 वोट है करके मैं समझत रहे, लेकिन अन्य समाज ला मोला जीत हासिल हो गे, मोर समाज मोर बोनस पॉइंट मिल गे। एकर लिए मैं समाज ला, ग्रामवासी ला एक बार अउ सादर से मैं प्रणाम करत हाँ। कितना प्रत्याशी रहिस? पाँच प्रत्याशी रहिस, तेमा मोर हा 1240 वोट के आसपास पड़े रहिस, तेमा 669 वोट हा मोर बोरिंग छाप में रहिस। आप गांव के विकास के लिए का सोचत हे सर? काबर मूलभूत जो सुविधा रथे, बिजली, पानी, सड़क ला लेके, ओला लेके आप का कहना चाहत हे गांव में? काबर ये जो समस्या है, ये हर गांव के समस्या तो हतेच हवय, लेकिन आप अपन गांव के विकास के लिए ये जो सोचत हे, का सोचत हे सर? एला मैं सोचत हँव, मूलभूत के पैसा है, कोई मेर नठाए बिगड़े है, जहाँ तक ओकर एहे से लिमिटेड से बन जाही, ओतना दूर तक मैं बनाए के पूरा प्रयास करिहाँ अउ करिहाँ। अउ कोई मेर भी चूक होही, ओला अउ एक घांव बर मैं सादर पूरा ग्रामवासी सब झन से निवेदन है कि ओला अउ एक घांव मोला समझाए के मौका दही। सर, आप लगातार 15 साल से राजनीति में जुड़े हवा, अउ ये जो राजनीति में जिस प्रकार से आप अभी सरपंच पद संभालत हवा, आपके मैडम संभालत हवा, तो एमा आप मन के जो गुरु जो से है, आप मन राजनीति में जो रखे हा पैर, वो काला देख के रखे हा, कैसे टाइप के आप मतलब इच्छा जताइस कि मतलब हमला राजनीति में पैर रखना है करके? राजनीतिक में मोला एकर मोला एहे मिलिस कि अब तो कछुच करे नहीं सकतन। मोला 25 साल से मोला ठेला चलात, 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 चलात मैं बिजनेस म करत, करत मैं देखत गे गाँव गोड़हर, अरे भाई, अतका दिन हो गे मैं ठेला चलात हँव, महूँ ल एक ठो जनता, माने जनता मन के सेवा के मौका मिल जाए, इसलिए मैं हा एला डालत, डालत तीन पंचवर्षीय डालत बार, तीसरा बार म मोर सफल होइस हे। एकरे लिए मैं सब जनता मन के कार्य करिहाँ, गाँव के कार्य करिहाँ करके मैं ए राजनीतिक में उतरे। मैडम जी, आपसे सवाल रही, आपके ये जो बाल बच्चा है, वो मन के लिए आप का सोचत हव, पढ़ाई लिखाई, वो मन के कहाँ कहाँ तक होए, ओला बता दीजिए आप। मोर लड़का के पढ़ाई है अभी डीएलएड करत हेवय, पढ़ाई है, और लड़की गुड़िया फाइनल करत हेवय, और छोटे गुड़िया है मोर अभी फार्मेसी करत हेवय। अब बढ़िया पढ़ाई लिखाई मोर इच्छा हेवय, बस तब पढ़ लिख के नौकरी कराए बढ़िया मन जाके मोर लइका मन तीनों, एक इच्छा है मोर, मोर बाल बच्चा। मैडम जी, आपके पति जी बताइन हे कि ये जे तरह के जैसे 20-25 साल से राजनीति में जुड़ के ओकर पहली से जो तरह के काम करत रहिन हे, आप भी राजनीति में जुड़े हा, है ना? तो आप का कहना चाहत हवा? कैसे ओला मैनेज करथा, मतलब कहीं भी दौरा जाथे या आना जाना रथे तो कैसे आता जाथा साथ में? हम लोग जाने के, अच्छा। बाइक में जाथन हमन, साथ में जाथन, अच्छा। दोनों पति पत्नी। अच्छा, कहीं हमर लड़का भी जाथे, अच्छा। साथ में तीनों मिल के हमन बढ़िया मन जाके चलाबो एला, बढ़िया मन जाके सही करबो। एकर लिए गाँव के विकास करबो, एकर लिए बढ़िया, बहुत बहुत धन्यवाद। अब मैडम, अभी 5 महीना हो गया आप ला सरपंच पद के दायित्व संभालत, सबसे कौन प्रकार के समस्या आप ला सुने बर मिलत होही? कोई प्रकार के समस्या तो, कौन प्रकार के समस्या सुने बर मिली? अभी तो ओसना समस्या नहीं मिले, अभी पानी उनी ऐसे यही ला सुनाई दे, नाली उली असने असने सुनात हे अभी। ये मतलब गांव के विकास करे बर हे हन हमन कदवा। तो वही मतलब मूलभूत जो प्रकार के गांव-गांव में समस्या रथे, वो हर एक गांव में रथे, आप ही मन के गांव के बात नहीं है। तो जे प्रकार के जो गांव के आम नागरिक के, आम जनता के जो समस्या है, ओला समय में ओमन के जो काम रथे, ओला कराए के प्रयास करिहा। और ओकर बाद में सर जी, आपसे सवाल रही, जैसे राजनीति में आप मन से जुड़े हवा लगातार के हिसाब से, तो आप मन के जो राजनीति में आए के जो सफर रहिस हे, वो सबसे पहले श्रेय आप कौन ला देथा सर राजनीति के? अब आपके पढ़ाई लिखे ला भी बता दीजिए। मैं ग्राम पंचायत कुटराबोर के सरपंच प्रतिनिधि नवागांव के टंडन, और मोर पढ़ाई लिखाई हरे 10वीं पास, और ज़्यादा तो पढ़े लिखे नहीं सकेन कि काबर कि मोर बाप जी विकलांग टाइप के रहिस, एकर वजह से मैं खेती बाड़ी सब ले संभाले। ओकर साथे साथ मैं 25 साल से धंधा करत करत मैं अतका दूर के आड़ पड़ोस गांव म एक मनिहारी दुकान लेके जात रहें, अउ वो सब ल देखते हुए मैं गांव गौंडहा ल देखें, त ए मोला बहुत खराब लागत गिस। एकर लिए राज भाई राजनीतिक म उतर के देखा, एमा कतका सुख दुख एमा मिलत हे, ताकि एमा मैं ह पैर ल रखें, अउ मोला जनता चयन करिन हे। जनता चयन करे के बाद म मोला भेजिन हे कि तैं तीन पंचवर्षी होके सब झन, तीन पंचवर्षी लड़े, दू पंचवर्षी लड़े, तीसरा पंचवर्षी म तैं ह तोइच ल जिताबो, तोइच ल जिताबो कर हर जनता मन के आवाज वही निकलत गिस। वही नाम से मैं नामांकन ल तो डाल डारे रहें, लेकिन मोला डर रहिस कि मैं खर्चा बर्चा नहीं करे सकंव, वो देख के मैं सफा कि मैं नंगा के नंगा होके मैं बैठ गए हंव, कि मैं एकदम चुप्पे से रहें। ओकर बावजूद भी जनता मन के आवाज उठिस कि नहीं, तैं चुपचाप मत रह, कम से कम किंदर बुल तो कके आवाज मोला हर मोहल्ला, हर जगह से मोला मिलत गिस। इसीलिए मैं ह वो कार्य ला करे बर मैं तैयार हवं। जो भी आही गांव के हे, वो मेर मोला आधा रात रहे, बिहानी रात रहे, वो मेर मोला पहुंचना जरूरी हे। एक बार मोला सूचना मिल जाए, ओकर बावजूद भी नहीं आहां, उतने बेर भी कोई भी जनता गोठियाही कि तैं काबर नहीं आए, कैसे नहीं आए, कही, ओकर लिए ओकर उत्तर मैं दहां, जो भी जसना भी बनही तसना। कोई भी गलती रही, ओला मैं भी बताहां कि भाई, मैं मिस्टेक हो गई तो नहीं पहुंचेगा, मैं माफी मांगिहां। यही मोर आशा, यही मोर विश्वास लेके मैं सब जनता ल सुनात हंव। तो सुने हा हमर चैनल के माध्यम से कि जेन तरह के ये महिला सरपंच के जो एक सुघर विचार हे, जो गोठ बात करे के, जो यहाँ परिवार से हमन मुलाकात करके आप मन ला अपन चैनल के माध्यम से बताए हन कि एक विकास के गंगा बहाए के लिए लगातार प्रयासरत हे। काबर एक छोटे से प्रकार के कई प्रकार के समस्या ल देखत देखत आथे आदमी मन, तो एक मन म इच्छा हो जाथे कि हमला भी ये काम ला करके हमला एक गांव के विकास कराना हे करके। तो अब जाए के बेरा हो गए हे। आप मन हमर चैनल के माध्यम से ये जो जनता, जो आप मन के ग्रामवासी, जो क्षेत्रवासी मन देखत हे आप मन ला, आप मन के परिवार में पहुँचे, का कहना चाहत हो सर आप? आप मन मोर यहाँ कोटराबोर में आए हैं, अपन चैनल लेके आए हैं, एकर लिए मैं मोर तरफ से और सादर से आप मन ला प्रणाम है, जय जोहार है। और आप मन काकर से सीखे का था, आप मन मोर मेर आके मेर हर चीज़ ले चैनल से माध्यम से बताए हैं, एकर लिए वो आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। मैडम जी, आप? आप मन ला धन्यवाद। जय जोहार, छत्तीसगढ़, जय सतनाम। ओकर भी जो पुत्र है, ओकर से भी थोड़ा गोठ बात कर लेथन, काबर पढ़ाई लिखाई के जो स्तर है, का कुछ हवय, का जो सोच विचार है, ओला भी थोड़ा एक बात कर लेथन। सरपंच के पुत्र है, तो एकर से भी हमन बातचीत कर लेथन कि कौन प्रकार के सोच विचार है, काबर अपन माता पिता के जो सोच विचार है, ओला आप मन सुने छावा, देखे छावा। सर, हमर चैनल सीजी पंचायत में आप मन के स्वागत है। आप जी, तो आप अपन परिचय बताहा सर। मोर नाम इंद्रेश टंडन है। मोर पापा के नाम है नावागो टंडन। मोर मम्मी है रूपा टंडन, जो वर्तमान में ग्राम पंचायत कोटराबोर सरपंच बने हवय। और मैं ग्राम पंचायत कोटराबोर निवासी हूँ। मैं डीएलएड करत हूँ वर्तमान में। मोर कॉलेज कंप्लीट हो गए है। मैं डीएलएड रायगढ़ में करत हूँ अभी। और सर, आप मन ये राजनीति सफर में, जैसे आपके मम्मी पापा बताइन हमर चैनल के माध्यम से, 15 से 20 साल के आसपास होती आगे है, आप कौन क्षेत्र में मतलब जाना चाहत हैं? काबर आपके पढ़ाई लिखाई अभी जारी है सर, का कहना चाहत हैं आगे विकास के लिए सर आप मन के? वर्तमान में सर मोर मम्मी सरपंच है, तो हमन ग्राम पंचायत कोटराबोर के विकास करबो। गांव के आदमी मन के मूलभूत सुविधा जैसे पानी, बिजली, गांव के नली, रोड, ये सब गांव के आदमी मन को भी किसी भी समस्या नहीं आन देन। आगामी हमर पंचवर्षीय काल में भी कोशिश करबो कि हमन आगामी भी जब तक हमन एक ग्राम पंचायत कोटराबोर में, तब तक आदमी मन ला कुछ भी प्रकार की समस्या नहीं होन देन। गांव के जो मूल समस्या है जैसे पानी है, बिजली है, रोड है, नाली है, और बहुत सी समस्या है ग्रामवासी मन ला, वो सब समस्या के समाधान करबो और गांव ला एक नई दिशा की ओर ले जाबो। अभी 5 महीना हो गए सर लगभग सरपंच बने, कौन प्रकार के समस्या ला आप लगातार, काबर आप युवा, खास करके युवा बैच से हमन बात करबो तो युवा मन के लिए का कुछ समस्या रथे, कौन प्रकार के रुझान रथे, काबर पढ़े लिखे के एक स्तर रथे सुधारे के, का कुछ आप सुनथव सर गांव में? सर, हमारे गांव की मेन समस्या है, हमारे गांव में सर रोड नहीं है। पूरा रोड बहुत खराब है। बरसात आते ही सब ला चले फिरे में परेशानी होथे। नाली की सुविधा नहीं है हमारे गांव में, पानी की निकासी की सुविधा नहीं है। थोड़ा सा पानी गिरा तो फिर गांव गली भर जाथे, आम जनता परेशानी होथे। सब कुछ भी गाड़ी वाड़ी आथे, ओमन भी फंस जाथे, आए जाए में बहुत परेशानी होथे। युवा मन ला रोजगार के समस्या हे, हमर गांव में कुछ ठीक से रोजगार नहीं हे, गांव में रोजगार के असुविधा के कारण सब बाहर मजदूर हो जाथे, कमाए जाए बर कि अपन पढ़ाई छोड़ छोड़ के बाहर जाथे भाई। कोशिश करबो कि हमन अपन पंचवर्षीय के समय में सब ला गांव में ही रोजगार देवाए, कुछ भी छोटे मोटे रोजगार देवाए के कोशिश करबो अउ गांव के विकास करबो। आपके का सोच हवय सर, ये सब में लेके? मोर सोच हे कि गांव के युवा मन ला, जैसे मोर दोस्त हे, संगी साथी हे, अउ पारा पड़ोस सब ला ही अपन साथ लेके चलंव, ओमन ला कोई भी समस्या नहीं आन देवंव। कुछ भी समस्या आथे तो ओमन जैसे ही मोला सूचना मिलथे ओमन के, तो ओमन जाके खड़े हो जावंव, ओमन के कुछ भी मूलभूत सुविधा हवय, वो सब पूरा करंव अउ गांव के विकास करंव। सब गांव के युवा, ये जो रोड एक्सीडेंट होत रथे, सड़क एक्सीडेंट होत रथे, खास करके सड़क नहीं रहेला या सड़क रह जाथे तभो एक्सीडेंट होथे, ठीक है ना? तो ये नशा अउ ये सड़क ला लेकर आप का कहना चाहत हव? का आप युवा वर्ग हव सर? सर, जैसे सड़क एक्सीडेंट के लिए जरूरी है कि हमन यातायात के नियम के पालन करो, जी। जैसे ट्रैफिक रूल है अउ सुविधा, हेलमेट, अपन सुरक्षा के लिए हेलमेट के इंतजाम करबो, जी। अपन गाड़ी के जो स्पीड है, ओला अपन जो लिमिट स्पीड में चलाबो, जे मन के हावय कि जेमा हम खुद संभाल सके अपन गाड़ी ला। जी। कुछ भी सामने में कुछ भी आथे, जैसे वर्तमान में सर, जैसे कि कुत्ता, जानवर के कोई भी ये नहीं, कभी भी जानवर मन आ जाथे, आ जाथे। रोड मन के समस्या, ऐसे जानवर कभी भी रहथे, तो कोशिश हमन ला युवा मन से, युवा के साथ साथ मोला खुद के कि अपन गाड़ी ला ऐसा चलाई कि हमन कोई भी अचानक से कोई जानवर आ जाथे, पालतू जानवर आ जाथे, तो हमन गाड़ी रोक सकी अउ अपन सुरक्षा के लिए हेलमेट यूज करबो। अउ ये नशा मुक्ति वाला ला, नशा जैसे लेके मतलब कई झन गाड़ी वगैरह चलात रथे, ओकर लिए का कहना चाहत हव? नशा मुक्त कोशिश करबो कि हमन, मतलब, हमन कोशिश करबो कि आगामी कोई भी नशा वशा गाड़ी मत चलावे, ओला समझाबो। तब वो भी एक दुर्घटना के मेन कारण है ना? हाँ, दुर्घटना, है ना? नशा। तो वही बात ला कहिन हे, जो सरपंच मैडम के जो पुत्र है, ओकर से भी हमन बातचीत करे हन। काबर मुख्य युवा मन के समस्या है, नशा से लेकर के जो सड़क दुर्घटना है, वो मेन रहिथे। तो ओला भी कोन तरह के आप मन ला बताइस हे, आप मन देखत रहो, सीजी पंचायत में बने रहो। कोई प्रकार के आप मन ला सुझाव देना है, राय देना है, तो आप मन कमेंट बॉक्स में कमेंट जरूर करो। राम कुमार मनहा, छत्तीसगढ़ से, कोटराबोड़। जय सतनाम, जय जोहार। आप मन ला सब झन ला, मैं रूपा नाव गोटे टंडन, ग्राम पंचायत कोटराबोड़ के सरपंच। सब झन ला सतनाम, जय जोहार, छत्तीसगढ़ महतारी जय जोहार।